मानवा के भावना बा होइल जवानी के लवाना बा पूजत न मानवा के भावना बा जब फोन जाला नरा कैसे बताई सखी देवरा के राज अरे कैसे करिए के माना हो पीके घर आवे रोजाना हो सुतल बैठल हमार कइले मसैया नाही आवेला घरावा रोजैया का सजवरा सटल चाहे नियारा।